जय जोहार। हमर छत्तीसगढ़ म वेद पुराण के मुताबिक बरत, उपास, दान, धरम के जरी संस्कृति में के भुइयां म तरी तक गे हवय। इही सबो में खमरछठ बरत के घलो एक ठन अलगेच महत्तम हे। एक खमरछठ के छै ठन लोक कथा में आप मन अभी तीसरा लोक कथा ठेंगरी मेंगरी ला सुनत रहो। मैं ठेंगरी मेंगरी भाग 1 आप मन ला सुनाए हंव। अउ आज एकर आगू के कहिनी ठेंगरी मेंगरी भाग 2 सुनाहंव। हाँ। भाग 1 में हमन सुनेन कि फगनी हर अपन सगे बहिनी सगनी के लइका मन ला चूल्हा में जोर देथे, जेकर नाव ठेंगरी मेंगरी रथे लइका मन, अउ ओमन के जरे बरे राख ला घुरुवा म फेंक देथे। अउ घर के मुहाटी म कांटा छांटा लगा के घर भीतर खुसर जाथे। अब ओकर बहिनी सगनी ह तो खमरछठ उपास रहे अउ जंगल म जाए रथे लकड़ी बीने बर। तो लकड़ी ला बीन तो डारथे, काबा भर सकेल डारिस, लेकिन ओला बांधे बर डोरी लाने बर भुला जाए रथे। अउ एक तो सऊत के टेचरही भाषा, अउ ओकरे चलत घर म छोड़ देथे डोरी ला, अउ जंगल म निकल जाथे। नान नान दूध मुहा लइका ला मैं छोड़ के आए हंव, अउ घर जाए बर बेरा होवत हे, कहि के लइका मन के सुरता म ओकर मन हर भुकुर भुकुर उही तनी जावत रथे। नांगर जोताए भुइयां खुंदाए झन, चांटी के धार ह डहकाए झन, कहि के मन हर एती ओती होवत रथे। ऊपर सरग तन देखे, त बादर हर अबक तबक बरसे बर डुहडुहाए रहे। एती लकरी बांधे बर डोरी नइ रहे, त चारों कोती ले उकुल बुकुल होके छठ परमेसरी माँ के संगे संग जतेक देवता धामी मन ला सुमिर डारथे। अब मने मन माता पार्वती अउ शंकर भगवान ला सुमिरन करके कथे, हे भोलेनाथ, ए किसिम किसिम के परे दुख म तहीं मोर बिनती ल नी सुनबे, तहीं मोर लाज नी राखबे, त मोर लाज कोन बचाही? उपसिन सगनी के सुमिरन ल सुन के सती पार्वती अउ अवघड़दानी भोलेनाथ नरी म नाग, हाथ म त्रिशूल, माथ म चंद्रमा, जटा म गंगा अउ कनिहा म मृग छाला लपेटे, दूनों झन गोल्लर म बइठे सरग ले उही करा उतर के परगट होगिन। बेटी के दुख ला माता हर समझथे अउ बेटी के मया ला बाप हर आत्मा म पोसे रहिथे। तइसने माता पार्वती ओकर दुख ला पूछिस अउ भोले बाबा कहिस, बेटी, एहा कटकटाए जंगल म हमन ल सुमिरन करत एके झन ते काबर खड़े हस? सगनी ओमन के गोड़ तरी डंडा सरन गिर गिस अउ कहिस, हे महाकाल, अउ पार्वती के रूप म महाकाली, मैं नान नान लइका मन ला सऊत के भरोसा म घर में छोड़ के आए हंव, त मन हर भुकुर भुकुर उहिच तनी जावत हे। अउ घर ले लकड़ी बांधे बर डोरी नइ लाने पाए, अउ जुच्छा हाथ जाहूं घर, त सऊत हर आनी बानी के 10 ठन गोठ बरछी मारे कस गोठियाही। फेर आज खमरछठ उपास हंव। मोर गोड़ कहूं नांगर जोताए भुइयां म पर जाही कि चांटी के धार खुंदा डहका जाही, त जौंहर तो परहीच, फेर मोर उपास हर घलो अबिरथा चल दिही। अब तुमन मोर महतारी बाप बन के मोर बिनती ल सुने हव, अउ मोर सत के लाज अब तुही मन बचाहा। मैं अब तुहीच मन के सरन म हंव। भगवान भोलेनाथ आपन नरी म पहिने नाग ल हेर के कहिथे, बेटी, तोर घर के हबरत ले एहर डोरी बरोबर तोर बोझा म लपटाए रही। नाग लपटाए बोझा ला उतारे खानी कलेचुप डौल लगा के उतारबे। ए नाग देवता के देहें ला लागय लुगाय झन, अतकीच के ध्यान राखबे। अउ नाग हर अपने अपन बोझा म लपटा गिस। माता पार्वती कहिस, ए धरती म जतिक माता हें, ते मन मोरेच रूप आय, अउ उंकर मन के दुख ल टारना मोर धरम आय। मिही छठ परमेसरी के रूप म जम्मो बाल गोपाल के रक्षा करथंव। जा बेटी, तोर लइका मन ला कुछुच नइ होय, अउ तोर बरत हर पूरा होही। सगनी फेर दूनों झन के गोड़ तरी डंडा सरन गिरिस, अउ माता पार्वती अउ भोलेनाथ देखते देखत उच्छिन होगिन। सगनी नाग के डोरी म लपटाए लकड़ी के बोझा ल बोहे, जइसने घर के दुवारी म हबरथे, त देखथे कि घर दुवारी हर बोइर बमरी झरी म कटकटौआ चमचम ले रुंधाए हे। खड़े खड़े किंदर के देखथे, त ओ नान नान दूनों लइका मन खातू सार म परे रहिथें। सगनी हर डौल लगा के कलेचुप मुड़ म बोझा ल उतार दिस, मुड़ के बोझा ल। अब भोलेनाथ अउ माता पार्वती ल सुमिरन करत बइठ गिस। बोझा ल उतारत भर नाग देवता बोझा ल छोड़ के अगास मारग ले भोलेनाथ करा फिर जाथे। अउ सगनी हर दउड़ के दूनों लइका ल दूनों बाखा म पोटार के धरिस। अउ दुवारी म चमचम ले रुंधाए कांटा ल देख के बगिया के नरियाए कहे लगिस, मैं तुमन के काय बिगाड़े हंव, त तुमन मोर लइका मन के अइसने दसा करे हव? मैं तो तुमन बर कभू कुछु कलदब नइ करे हंव। फेर तुमन मोर करा का के बदला लेत हव? मोर नान नान दूध मुहा लइका मन तुमन ला का दुख दिन हे कि ओ लइका ला बिन दाई ददा के लइका कस घुरुवा में फेंक दे हवा? अइसन कहत ओहर बम फार के रोवत रहिथे अउ दूनों लइका सगनी के कोरा म पवाए हाँसत रहिथे। मुहूँ मुरेरत फगनी दुवारी म आइस, त देखिस कि जउन ठेंगरी मेंगरी ल चूल्हा म जोर के राख बरोबर घुरुवा म फेंक दे रहिस, तउन दूनों लइका जियत जागत सगनी के कोरा म हाँसत पवाए हें। एला देख के फगनी अकबका गिस। सोचे लगिस कि होय न होय छठ परमेसरी हर सत के परमान देखा दिस, अउ अब मोर ऊपर जउँहर परही कहिके धरा रपटा दुवारी म रुंधाए कांटा ल टरकाए सरकाए लागिस। बाहिर निकर के फगनी अपन बहिनी सगनी ल पोटार के रोवत रोवत कहिस, सगनी, तैं मोर ले छोटे बहिनी अस, फेर तोर सत हर मोर ले ऊपर अउ उज्जर हे। तोर सत ल मैं चिन्ह डारेंव अउ परमान परछो घलो पा गेंव। सउत के रिस राड़ में जउन गलती करे होइहां, तेला मोला माफी देबे बहिनी। तोर म का सत हे कि तोर लइका मन बरत भपकत आगी म जोर डारे रहेंव, ते मन घलो जी गिन। सगनी कहिस, दीदी, मोर हाड़ मांस के देह म का सत रही? जउन कुछु सत हे, तउन हर छठ परमेसरी के खमरछठ उपास के सत आय। मोर लइका मन डोकरा होवत ले जिए, अउ ओकर देहें पांव बज्जर बरोबर बने रहे, तेकर खातिर मैं छठ परमेसरी के खमरछठ उपास राखे हंव। तिही ला माता हर चिन्हिस हे। एला सुन के कोन जानी सगनी के बानी म फगनी का पाइस कि नहीं, फगनी के आत्मा हर गंगा जल म धोए कस पबरित होगे। अउ फगनी दूनों लइका ला अपनेच कोख ले जनमे लइका कस पोटार के मया करे लागिस। फगनी के दूनों आँखी ले झरझर झरझर आंसू बोहावत रहे अउ दूनों लइका के माथ ला हाथ म संवारत छाती में चटकाए रहे। फगनी अपन बहिनी ल कहिस, "सगनी, तैं आज ले मोर सउत नहीं, मोर बहिनी अस। अउ मोर कोख ल भगवान ह सुन्ना पारे हे, तेकर अब मोला कुछु दुख नइ हे, काबर कि तोर कोख तो हरियर हे, तोर अउ मोर म अब कुछु फरक नइ हे। तोर लइका मन मोरेच लइका आंय। ठेंगरी मेंगरी दूनों लइका मोर आँखी के अंजोर आंय।" अइसन कहत सगनी ल पोटार के घर म ले गिस। ओमन ल देख के अइसन लगिस कि ओ घर म दूनों बहिनी नहीं, छठ परमेसरी दाई के सत के गंगा जमुना बोहावत हे। छठ परमेसरी माँ जइसन ठेंगरी मेंगरी के रक्षा करिस, तइसने जम्मो के लइका मन के रक्षा करे। जय छठ परमेसरी दाई। जय छठ परमेसरी दाई। ए संसार म कहूँ पापी नइ हे। जम्मो परम पिता के परम संतान हे। अउ सबके जीव आत्मा म सत के शक्ति चलत हे, त ए संसार ह घलो चलत हे। दूसर के लइका ल जउन आपन लइका कस समझही, तेकर भलई जरूर होही। जेहर दूसर के भलई करही, ओहर भगवान ओकर भलई करथे दुनिया म। इही हर सत्य। जय छठ परमेसरी दाई। संगवारी हो, ठेंगरी मेंगरी के कथा आप मन पूरा सुने हो। अब बहुत जल्दी एकर चौथा कथा कमरछठ पुराण के बाढ़न बिरवा सुनाहूँ। बाढ़न बिरवा हर भी तुलसी माता कस एक ठन ओकरे रूप ए। कहानी सुनिहा बाढ़न बिरवा के, बहुत जल्दी आहूँ। जय जोहार।